देवाच्या सेवेसी कीर सरी लोन कीजिए। अरे वा। कसे, अरे बापू, आपण जसे प्रकारे सेवा वच नी, हा बरं। वस याडी बाप छ जेलताणी उमजा छ, बादेम लावेनी, बादेर माई। सारी तीर्थ तीर्थेरे खान। हाई तीर्थ तीर्थेरी खान। अरे भाई वा। रे याडी रे पगला में। याडी चलेगी। चाले वो बाबा। साबित तीर्थेर जे खान छ नी, हा बा। याडी बापेर पगेम चार धाम घडच, जेन छ जेन। अरे वा। जेन छ जेन। घडच। चार धाम घडच। घडच। आपणे तांडेम एकान महाराज जरी आईन साहेब। हा बने। मस्त हानु। कुणी कोपराती हात जोडन पगू पडाचा। वा, वा, वा। आणि याडी बापेर आहा। लाज सुटच रे। लाज सुटच। साधू संत केला, लाज भय शंका दुरावला आम्हां. अरे वा। न कळे साधन अपरते। वा। अरे सावध हे जाव। सावध। छ जेलताणी देखो, बादेम काई छेनी, बादेर माई काई? कारण भाऊ, असे प्रकारे ती याडी बापेर सेवा छी। काई खेळू रे रघुनंदना। बोल, बोल। घर सोडन जारो नैना। हा, हा, हा। याडी सारू रे भगवान। याडी सारू जाले वो बापा। प्रिया तेरे भरोसे पार। याडी चलेगी जाले वो बाबा। प्रिया तेरे भरोसे पार। प्रभु रामचंद्रेन मालम येतो। हाव। कारण वरकन करतुम करतुम ताकद छ। अरे वा। म जर डगरगो तो डोकरा बचेवाळो छे। छेनी? हा। पण काई करे, नाईलाज छ। हाव नी। महाराज साधू संत केगे दोन बोलिले, वाल्मिक तैसाची करीन। अरे वा। जो वर पगे पग मेलन जायेर छ, तुका म्हणे खरे झाले एका बोले। वा। संताचिया जाय सारू निकळ पडो, बाप जावळोच मालम हेतो। हेतो। याडी रोई। रोई, रोई। रोई। हावनी। पुन्हा जाता रघुनंदन गाईचे गळती लोचन। गावडी रोई। हावनी। प्रभु रामचंद्र उनेन जारोच करन। हावनी। हा। कौशल्या याडी क नाथ महाराज खूब रामायणेर माई येरी वही घाल मेलोच। हा, हा। जना। हा। वना जाता रघुनंदन। वा, वा। जना याडी क। काई क? भगवान तू जो मत केला गो। हा, हा। म झाला प्रेमाचा पाना, कोणा पाजू राघवा। असे प्रकारे याडी रोई। हा वा। याडी रोई पण बाप जीवच सोड दिनो। जीवा जा। हा, सोडो होता। असे प्रकारे ती प्रभु रामचंद्र मालम येतो। हा। तरी पण याडी बाप बालबच्चा सारू कोडी कोडी कमाताणी शेवटी डगरगे, शेवटी जा। अरे। हा, हाई भजन सांभळन सागरबाई राम जाधव वंदर संमती 125 रुपया। वा। दुर्गाबाई सुरेश जाधव, ओ भेने सामोती 125 रुपया हाई। तो हाई भजन सांभळन शारदाबाई खंडू राठोड, वंदर सामोती 21 रुपया होता। भगवान, वंदन आंगलार रेन समाळ का तू मोठो मालक छी। हावनी। तो वरे साथोसाथ वसराम धनसिंग राठोड, वो काका सामोती 1025 रुपयार पारितोषिक। भगवान, आंगला रेन समाळ, आंगला रेन। समाळ हो। असे प्रकारे त्यारी याडी बाप काई जकोच कळे कोनी। हावनी। याडी बाप काई जको कळे कोनी भिया। हा, हा। कारण येच जन्मेर माई कळच, याच जन्मी। वा, वा। देवेर भजन येच जन्मेर माई घडच। हावनी। कळच मनक्यान। कळच। फक्त मनक्यानच कळच। हावनी। दुसरे लोकून कळेनी, दुसरे जे तिर्यंशी होनी छ नी, हा। येनून कळी कोनी, पण येच जन्मेर माई याडीर वळख अन बापेर वळख। हा, हा। अरे वा। अहो, बकरान विचारो, बकरान। हा, हा। हा। माये बाप केवळ काची। हा। माये बाप केवळ काची। बरोबर, बरोबर। माय बाप केवळ काची। माय माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी. तीर्थेन जायेर गरज छेनी. हा. का घरेर माई देव पण वो कळे कोनी. ऐसा होई सावधान, हृदयी धरी नारायण. याडी बापेन देव समजो. उंदूर सेवा करलो, कती जायेर गरज. फक्त एकच करू, याडी बापेन समाळो. हा, हा. शेतीच मोठ भक्ती, शेतीच मोठ. येर घरेमा सुखी छ बाप याडी ओरो झुपडा. ओरो झुपडा दिसावो सियाप मारी. घरेम सुखी छ बाप याडी. ओर झुपडा जर येऊ. वा. सावकार. हा. ओर झुपडा येऊ नी, वो मार भाव शिलापेरो घर छ, शिलापेरो. घर छ. आणि एखादी शिलापेरो जर घर येऊ. हा नी. शिलापेरो घर जर येऊन, ओर माई जर याडी बापेर हाल होते येऊ. हा, हा. मार भाव झुपडा, तमार भाव काई जो, तमार तम ठेराव, तमार तम. हा, ठेराव हो. करा ना. हा. बसो काई? हा. सावकार, सावकार मत केस, आत ओवडी केतो के आत तरी मत केस. सावकार छी रे. कारण जर घरेम सुखी छ बाप याडी. हा. ओर झुपडा दिसाव शिलाप माडी, झुपडा दिसाव शिलाप. घरे माई रछ रे ओरे बेटा बोडिया. याडी बापेरी लागे सेवांगी बोलिया. अरे भाई वा. ओरे सारू सवारा दोडी दोडी. ओरो झुपडा. ओरो झुपडा दिसावे शिलाप मारे. ओरे घरेमा सुखी छ बाप याडी ओरो झुपडा. ओरो झुपडा दिसावे शिलाप मारे. याडी बापेर सेवा सारू. हा. भगवान गाम छोड दिनो. हा नी. का? कतई जमिनीर के लागो, सारी तीर्थेर जर खान हेणो, तीर्थेर मुकुट मणी हेणो, याडीन बाप, याडीन. बाप हो बा. असं ब्रह्मांडेरो नायक. हा. याडी बापे बिना भिकारी छ रे. हा, हा. कारण याडी बापेर सेवा शेतीच मोठ, शेतीच. मोठ. एक बार टाळी मारो, भजन बंद करू जा. हा. ए लाल, लाल सेवा लाल. ए लाल, लाल सेवा लाल. करेली तशी केली कटकट, वाकडे के नीट देव जाणे। हे सेवा महाराजेवरी चरणी, अहो बापूर चरणी अर्पण करन। जय सेवालाल, जय सेवालाल।